उम्र 30 साल, मोर बाप आज 60 साल के होगे, ये 30 साल दुकान ला होगे, हम का बाहरी अन का? छत्तीसगढ़िया असन साले, पुलिस भी ऐसी करत हे। मात्र 20-30 कदम म पुलिस स्टेशन हवे। त बहुत प्रश्नवाचक चिन्ह वाला बात हवे कि भैया पुलिस स्टेशन सामने म हवे और इदमे दुकान म ताला लगा के चल दे हवे लोगन मन। बाहर दुकान के बाहर मीटर लगे रहिथे, वो मीटर में रात के 1:30 बजे के ना आगी लगाए बर आए रहिसे। अब अतेक साल, 36 साल, 37 साल पुराना दुकान होगे, आज तक कुछ घटना नहीं घटे। एकर आए के बाद सब घटना चालू होए। पुलिस करा जात हवे तो पुलिस का जवाब आथे? का जवाब आथे? धारा 151 लगा देबो, तुम बहस कर रहे हो बोलथे। हम का विवाद करबो जी, अपन घर के दुकान ला नहीं खोल सकन यार। शासन ला ध्यान देना चाहिए। हम तो सब जगह कंप्लेन करे हन, मुख्यमंत्री, गृह मंत्री। लास्ट टाइम भी यही कहा था कि व्यक्ति जो है निरंतर माहौल को खराब कर रहा है। होता ये है कि पीड़ित हम होते हैं और प्रताड़ित भी हम ही होते हैं। और यहाँ बाहरी आदमी आके गुंडागर्दी करत हे का? हम जियन खान नहीं थी का? छत्तीसगढ़ के आदमी का भीख मांगी रोड में? संगी, छत्तीसगढ़ के ना राजधानी रायपुर है, बताए के जरूरत नहीं है। लेकिन का होथे, जब कुछ ऐसना घटना होथे त संदेह के बात लगथे। मोर पाछू जो दुकान वाला मन देखत हवो, ये दुकान जो रहिस हे, पहली कुछ दिन पहली यहाँ ना चोरी के घटना अंजाम दे रहिस हे, ऐसा दैनिक भास्कर में आए रहिस हे, लेकिन ऐसा नहीं रहिस हे। हमन न्यूज ला कवर करे रहेन और आप मन बताए रहेन कि चोरी के घटना नहीं रहिस हे, ओकर दुकान के अंदर ले वेल्डिंग कर दे रहिस हे, वो दुकान वाला खाली करके चल दे हवे। पाछू में देखत हवो, ये जो भैया मन रहिन हे, मात्र 1.5 महीना होइस हे, अब एहू मन संग ओसने घटना होथे। एमन के दुकान के संग सामने में ताला लगा के चल दे रहिन ओमन। तो भैया मन का करिन हे, कैसे करिन हे, सरकार के द्वारा, प्रशासन द्वारा का जवाब मिलत हे? ज्यादा देरी नहीं करन, सीधा एमन करा पूछथन। भैया, दुकान आप मन के? हाँ। ये का नाम है आप मन के? गोरेलाल साहू। भैया, अपन कब ले दुकान लगात हव मेरा? 90 से, 90-92 से। हाँ। का हो रही है, दुकान ताला लग बतात रहे हो आप? अरे, वो कब्जा करे बर ताला लगा दे रहिस मोर दुकान में। फिर? तो मैं को है एसपी साहब से, हाँ। हाँ, मोर ताला ल काट के वो अपन ताला लगा दे रहिस हे। अभी मैं है एसपी और कोर्ट आदेश ला के काटे हूँ। अउ अंदर से भी लगे रहिस हे ताला हा, पूरा अंदर से कटर ले काट के अउ पूरा सामान ला तोड़ फोड़ कर दे हे। हाँ, सब, हाँ, देख लो, अब दुकान ला दिखाओ, अब सामान ला कर दे हे। सामान है। मतलब आपे मन के दुकान है, आपे मन दुकान ताला लगा दे, हाँ। बाद आप ही मन ला जाके अपील करे ला पड़त है। हाँ। तो पुलिस तरफ कुछ होइस हे आप मन के मदद वदद? का करिस गा? वो तो 151 में अंदर करे बर तैयार रहिस हे। पुलिस हा ओकर संग खेलत हे, पुलिस हमर सुनबे नहीं करत हे और 151 में हमें ला अंदर कर देबो कहात हे, जबकि हमरे दुकान है, हम अपने दुकान के ताला नहीं खोल सकत हन। ये कौन सा जवाब है भाई? हम रायपुर में रहत हन आज, मोर उम्र 30 साल, मोर बाप आज 60 साल के होगे, ये 30 साल दुकान ला होगे, हम का बाहरी अन का? छत्तीसगढ़िया असन साले, पुलिस भी ऐसी करत हे और यहाँ बाहरी आदमी आके गुंडागर्दी करत हे का? हम जियन खान नहीं थी का? छत्तीसगढ़ के आदमी का भीख मांगी रोड में? हाँ, तो ये पुलिस और है जो मिली भगत है ना बिल्डर मन के, तेन दादागिरी चलत है यहाँ। देखो संगियो, जो आवाज में जो कराहना हवे ना, बात के प्रतीत हवे कि भैया कितना दुखी में हवे। एकर दुकान 30 साल होगे, एकर पापा के दुकान रहिस हे, 30-35 साल दुकान होगे हवे, एकर उम्र 30 साल होगे हवे। और देखत हवे कि एक दिन सुबह आथे तो दुकान ताला लगा दे हवे कोनो अउ आदमी। अब पुलिस करा जात हवे तो पुलिस का जवाब आथे? का जवाब आथे? धारा 151 लगा देबो, तुम बहस कर रहे हो बोलथे। हम का विवाद करबो जी, अपन घर के दुकान ला नहीं खोल सकन यार? अपन दुकान के ताला खोले बर हमला पुलिस से परमिशन ले लगी या चार आदमी वाला लगी, बताओ। ये तो हालत है हमर। शासन प्रशासन हमर सुविधा अउ सहयोग बर हे कि बाहरी अराजकता तत्व बर सहयोग करे बर हे? ये हा आज पुलिस प्रशासन यहाँ क्लियर कर दे। हमर आमानाका, हमर गोरे ऑटो सेंटर नाम से हमर दुकान है, साथ में हमर दुकान के बोर्ड ला तोड़ फोड़ करिस हे। हमर दुकान में बकायदा हम शुक्रवार के यहाँ ताला लगा के रहेन अपन दुकान में, अउ दोनों शटर में, हमर साइड शटर और फ्रंट शटर में वो ताला ला तोड़े गए हे हमर अनुपस्थिति में। अउ कौन उपस्थित रहिस, तेला प्रशासन, पुलिस प्रशासन जवाब दिही। काकर उपस्थिति में यहाँ ताला तोड़े गए हे और काकर उपस्थिति में यहाँ ताला लगाए गए हे, अउ कौन व्यक्ति ला अउ काकर एक सहाय मिलत हे, चाहे प्रशासन से सहाय मिले, चाहे शासन से सहाय मिले, अउ गुंडागर्दी की वजह से अउ हमर दुकानदारी ऐसे रोज रोज करी त हम धंधा कहाँ कैसे करबो, हमर जीवन यापन कैसे करबो, ओकर जवाब कौन दिही? संगियो, आप ल बता, जो दुकान हर हवे ना, ये दुकान के जो दूरी है, वो दे, वो मेरे, हाँ, उंगली के इशारा मेरे पुलिस थाना है। उंगली के इशारा मान लेवा, मात्र 20-30 कदम में पुलिस स्टेशन हवे। तब बहुत प्रश्नवाचक चिन्ह वाला बात हर हवे कि भैया पुलिस स्टेशन सामने में हवे और इदमे दुकान में ताला लगा के चल दे हवे लोगन मन। धमकी भी देवत हे। अब उल्टा ही उमन धमकी देथे। उठवा दूं, ये कर दूं कि धमकी भी देथे। ये सब प्रकार के हमन से हाँ, मानसिक प्रताड़ना देथे। प्रताड़ना दे के मारे के तरीका है और कुछ नहीं है। आम आदमी जिए खाए नहीं देथे। छत्तीसगढ़िया का सिधवा होथे, छोड़ के चल दिही, चार गाली देबो, थप्पड़ देबो, चमकाबो, त ये बाहरी हरे, यूपी वाले हरे, और वो बंगाली हरे, ये मन ज्यादा अति करत हे। तो दोनों ऊपर एकर हम आपके माध्यम से ये चाहबो कि एकर सही सही जांच हो और जो सही सही तथ्य सामने आए, चाहे प्रशासन हो, चाहे भूमि, चाहे महापौर के माध्यम से जमीन के का होथे। अउ हम अतका साल से यहाँ टैक्स पटाथन, ऐसे नहीं कि हम रेगुलर 3 साल से टैक्स भी रसीद हमारे पास अवेलेबल है। कल के डेट में अगर सबूत चाहिए तो हम सबूत भी प्रस्तुत करे बर तैयार हन, पर अगर ये चीज दबाव से करही खाली या दबाव से हमला दबाव बना के भगाना है, तो हम बिल्कुल डरने वाला नहीं है, ना भगने वाला नहीं है यहाँ से। जो है हम कानूनी तौर से यहाँ से जमीन से लड़ते हुए कोर्ट तक जाबो, कोर्ट में जरूर हम विजय होके आबो वापस हमारे दुकान में। आप मन बता दंव कि जो दुकान हर हवे, ये दुकान ले लेके पाछू दिग में जो दुकान हर हवे, ये भैया मन दुकान हरे वो, ये भैया मन दुकान ही यहाँ तक करके ये मन ला परेशान कर जाथे। अभी कुछ दिन पहले हमन वीडियो डाले रहेन, वो भैया के वीडियो भी एमा रहिस हे कि भैया के दुकान के जो कैमरा रहिस हे, तोड़ दे गइस हे, भैया के दुकान में आग लगा दे गइस हे। मोर दुकान में भी 20 जून के आग लगाए के कोशिश करे गइस हे। दुकान के बाहर मीटर लगे रहिथे, वो मीटर में रात के 1:30 बजे के ना आगी लगाए बर आए रहिस हे। अब अतेक साल, 36 साल, 37 साल पुराना दुकान हो गए, आज तक कुछ घटना नहीं घटे। एकर आए के बाद सब घटना चालू होए। 5 सितंबर 2024 के पहले भी मोर दुकान में आगी लग चुके हे। वो समय मोर दीवार तोड़ दे रहिस हे दुकान के, दुकान ला बनात नहीं देवत हे। मैं कोर्ट में जाके शरण ले हूँ, तब मोर दुकान चालू हो पाए। पर अभी भी मोला मानसिक प्रताड़ित करत रहिथे। अउ आए दिन कुछ ना कुछ हल्का फुल्का हरकत करत रहिथे, आग लगाना या दूसरा चीज करना, बीच में कैमरा ला भी तोड़ दे रहिस हे। यही सब हरकत करके हमला मानसिक प्रताड़ित करत रहिथे। हमन चाहतन कि शासन प्रशासन हमर बात ला सुने, जांच करे और निर्भीक होके जो भी चीज बात करत का कथे तुमन? थाना जाए से बोलथे, आपके मामला न्यायालय में चलत हे, वहां जाओ। और न्यायालय में तो सुनवाई चलत हे। न्यायालय के ऊपर हमारा भरोसा है, एकर नाम से हम न्यायालय गए हैं, वहां निर्णय होही, समय लगही, लेकिन ओला तब तक धीरज धरे पड़ही कि भैया अगर न्यायालय में, कोर्ट में कोई भी मामला चलत हे तो धीरे धीरे मिलही। वो न्यायालय में हमार मामला चलत हे, पीछे से दुकान में आगी लगाए बर लइका भेजत हे, गलत बात है ये। ओला मतलब न्यायालय के ऊपर भरोसा नहीं है, शासन प्रशासन के ऊपर भरोसा नहीं है ओला। हमन तो भरोसा करके बैठे हन, कोर्ट में हमन गए हन, शरण ले हन, केस करे हन, सब चलत हे। आज 1 साल होवत हे, सुनवाई होवत, पेशी में बार बार पेशी आथे, सब चीज आथे। हम जात हन, हमर पूरा तथ्य ला पूरा प्रस्तुत करेन, हर चीज ला करेन, ओकर डहार ले हमन ला कोई कागज नहीं मिलत हे। आज 1 साल हो गए, कोर्ट में खाली पेशी तारीख और तारीख यही मिलत हे, अभी तक हमन ला ओकर तरफ से कोई कागज नहीं मिलत हे। कोर्ट में भी वो ध्यान नहीं देवत हे, खाली अपन मनमर्जी करत हे। मतलब जहां तक मैं बात समझ पात हूँ, एमन ये कहत हे कि भैया जो भी जैसे भी है कोर्ट तक हो जाए, कोर्ट में जो मामला आही जो होही वो मन ला मान्य हवे, लेकिन कोनो ऐसना आदमी एमन संग जो दुर्व्यवहार करत हवे, वो पुलिस प्रशासन के ओमा हाँ, अब भाई साय मिलत होही तब तो करत। पुलिस थाना के सामने कोई दुकान के ताला टूट जात हे, दूसर ताला लगात हे, दादागिरी करत हे, कैसे संभव है? पुलिस के आंख के सामने, पुलिस स्टेशन सामने में, ये कैसे पॉसिबल है, बताओ भाई? हैं? तो छत्तीसगढ़ में संविधान जिंदा है कि नहीं, कानून जिंदा है कि नहीं? क्या छत्तीसगढ़ के आदमी कीड़ा मकोड़ा है? या लोकल जो भी 30 साल से कोई भी हो, लेकिन आज 30 साल से अगर यहाँ आदमी रहत हे, ओकर दुकान है, ओकर घर है, तो बेवकूफ है का? कल के भैया आज ही दादागिरी करही, मोर जगह है, ताला लगा दिही का? ऐसे कोई कानून होथे का भाई? हमला कानून के ऊपर विश्वास है, लेकिन कानून नहीं हमला साथ दिही तब तो बात बनही ना। कोर्ट हमला साथ दे, कानून साथ दे, सरकार साथ दे। ऐसे थोड़ी ना होथे कि कोई भी दादागिरी करही अउ हम छोड़ के चल देबो। कहाँ जाबो? हमर तो भुइयां है, पैदा यहीं होन, मरबो भी यहीं। कहाँ जाएंगे? और ये दुकान ला जीवन भर कमात हन, हमर लइका भी यहीं कमाही। हम चोरी चमारी थोड़ी ना करेन, ईमानदारी से खून पसीना करके। छपरी वाला रहिस 1990 में दुकान है, आज हम बिल्डिंग बनाए हैं, ये बनाए हैं सीमेंट वाले में, तो फोकट में नहीं बन गए होही। मेहनत करके मजदूर आदमी ना हम, तेला ऐसी समझ के रखे का? हम भी पढ़े लिखे हन भाई, इतना गए गुजरे नहीं हन कि हमला नाम लिखे नहीं आए, बेवकूफ समझ के रखे प्रशासन ह या गुंडा मन ह, बिल्डर मन ह। आज तक 30 साल हो गए छत्तीसगढ़ शांति चले, लेकिन नहीं मालूम अचानक से कहाँ से उपद्रव चालू होत हे। एकर संज्ञान लेना चाहिए सरकार ला, और नहीं ले सके तो गद्दी वद्दी छोड़ो फिर भाई, ये कोई काम नहीं है। अच्छा, बताओ कि ताला लगा देइस, ओकर बाद आप मन ताला ला खोले हो तो सहयोग मिलिस कोई ना? वहां से नहीं मिलिस, हम एसपी ऑफिस से सहयोग लेके आए हैं, लोकल थाना से हमला कोई सपोर्ट नहीं मिले है। एसपी साहब किहिस जा खोल लेवा? तब खोलिस हे। अच्छा, मतलब अपन ताला मतलब खोले बर, हाँ, ये पुलिस, हाँ, लोकल पुलिस स्टेशन हमर सपोर्ट नहीं करत, कैसे दिन आगे भाई? आप मन ला संगी मैं दिखा देथंव पूरा दुकान के तब। एहू भैया मन के पान ठेला हवे, हमन ओ टाइम में हमन बात कर रहे थे, एहू मन धमकी उमकी मिलत रहिस, भैया बताए रहिस, भैया बताओ। ये इंसान है, जेकर भूस्वामी है पूर्णचंद चंद मित्रा, ओकर नाम ला बदनाम करत है। पूर्णचंद चंद मित्रा ये कहे है, एला साफ सुथरा भाषा में समझा दे है कि वहाँ जेन भी धंधा करत है, तेन ला कोई तकलीफ नहीं होना चाहिए। मैं ह 85 साल के हो गए हूँ, मोला पाप नहीं कमाना है, सब ला बराबर के हक मिलही और मैं दहा, मैं तो ऐसने छोड़ दे हूँ, एमन ला सरकारी रेट में मैं दहा और ओकर अलावा एमन के साथ में कोई अति करना नहीं चाहूँ। और ये ओकर नाम के फायदा उठा के अपन आप ला डान समझत हे। एकर पहली भी मैं हर एकर व्याख्यान कर चुके हूँ सीजी भास्कर में, जो एकर गतिविधि है, आज भी एकर गतिविधि ओकर बाद और तेज हो गए है। कोई ला भी धमका चमका देना, ताला अंदर से, दीवाल अंदर से तोड़ के वेल्डिंग कर देना है। इसमें भी, एहू में वइसने करे हे यार, पीछे से घुस के पूरा बाहर के ताला, एकर खुद के ताला ला तोड़ के अंदर से ताला लगा दे हे, बाहर ताला लगा दे हे। और ये आइस हे, अपन दुकान ला देखिस हे, त एला पुलिस बला के चमकी धमकी करवात रहिस हे। पुलिस वाला तीर गेन, त ओहू मन हमर सुनवाई नहीं करिन, कोर्ट से आदेश लेके आओ। त ये हर का कोर्ट से आदेश लेके आए रहिस हे का हमर दुकान ला तोड़े बर, ताला लगाए बर? हमर अउ एकर दोनों के बीच में एक कार्रवाई होना चाहिए। ये हर हमर दुकान ला पहली ताला तोड़े हे, तेकर ऊपर कार्रवाई होना चाहिए, ना कि हमर ऊपर 151 लगे के क्रिया होना चाहिए। आप मन ला उल्टा पुलिस वाला मन कथे कि आपके ऊपर में? हमन ला बोले गए हे कि कोर्ट से आदेश लेके आओ। 74-75 के पट्टा हे हमर कने, मारुति रिक्स का कथे तेकर, कि आज तक अभी चलत हे, वो पट्टा लॉन्ग लाइफ हे। शासन ला ध्यान देना चाहिए। हम तो सब जगह कंप्लेन करे हन, मुख्यमंत्री, गृह मंत्री, पुलिस अधीक्षक, कलेक्टर, एसपी, डीएसपी, थाना में, मानव अधिकार में, जहां भी हो सके सब जगह हमर गुहार हमन लगाए हन जाके वहां। हम शासन से बस सहयोग चाहथन और शासन के विपरीत हमला जाना नहीं है। शासन जो मान्य करही तेन हम मानबो। हाँ, बताओ भैया, का नाम आप मन के? विनोद अग्रवाल है, मोर निकिता फोटो कॉपी के नाम से सेंटर है। तो ये हमारा आप मन के दुकान, हाँ। कोंटा में जो अपन कॉर्नर में? हाँ। हाँ, बताओ। ओकर बाजू आगे में हवे। हाँ। मैं 30 साल से करीब हवा। तो लीगल तौर पे करतिस तो कोई दिक्कत के बात नहीं है। दादागिरी करे का मतलब है भाई? दादागिरी करे से कोई मतलब नहीं रहे, खराब होथे टाइम। वो धंधा पानी छोड़ के एती दौड़त हन, ओती दौड़त हन। संगियो देखो, मतलब ना, मैं कथों ना हर बार कि एक घटना लेके आबो और दूसरा घटना सामने आथे। हमन आए हरन और भैया मन जो है अब भाई निकल निकल के आथे, बतात हवे, जितना दुकान वाला मन सब भैया मन एकजुट होके बतात हवे कि ओमन ला का का दिक्कत होथे। कि ऐसना नहीं कि एक झन करा ऐसना होथे, ये पूरा चौल वाला मन देखत हव अपन, ये पूरा दुकान इहाँ ले लेके पाछू के जात तक के दुकान, जितना दुकानदार वाला हवे, वो मेर खड़े हवे, अपन समस्या ला बतात हवे। भैया, अपन के नाम? मोर शेष नारायण सिंह राजपूत है। हाँ भैया। और एकर पहले आप ला और इंटरव्यू अपन थाना में दे रहे, हाँ, है ना? आप ला मालूम है कि एक व्यक्ति के द्वारा 2024 से निरंतर पूरा दुकानदार ला धमकी चमकी और डराए के और अन्य मानसिक प्रताड़ना और बुलडोजर चलाने का, ताला लगवा देने का, वो उसने घटना करी थी अभी, है ना? अभी ना केवल ताला लगाए हैं, बल्कि यहाँ से सामान भी चोरी हो गई है, है ना? जबरदस्ती भाई साहब के दुकान का उन्होंने ताला काटा और फिर अंदर से घुस के, ऊपर से छत से तोड़कर अंदर घुसा गया है और पूरे सामान खाली कर दिया गया है। अंदर से भी ताला लगाया गया है और बाहर से भी लगाया गया है, है ना? इस तरीके से प्रताड़ना निरंतर जारी है और हर दुकानदार को धमकी चमकी कहीं ना कहीं से मिल रही है। उस व्यक्ति के खिलाफ हमने निरंतर सूचना पुलिस को दी, एसपी को दिया, अधीक्षक महोदय को दिया, गृह मंत्रालय, मुख्यमंत्री के द्वारा हमने रिपोर्ट पहुंचाई और उनके द्वारा उन्होंने रिमाइंडर थाना को भेजा गया यहाँ पर, आमानाका थाना में, ये सरस्वती नगर थाना में। उन्होंने, जो साहू जी हैं, उन्होंने हम सब दुकानदारों को बुलाकर हमारा बयान भी लिए। हमने अपनी अपनी तरह से सारी बातें बताई और अपनी अपनी शिकायत दर्ज कराई। उसके ये 2-3 दिन के बाद की ये घटना है कि ये घटना हो रहा है। पुलिस कना बात करके बाद फिर ऐसा हुआ? हाँ, ऐसा हुआ। और हमने लास्ट टाइम भी यही कहा था कि व्यक्ति जो है निरंतर माहौल को खराब कर रहा है। होता ये है कि पीड़ित हम होते हैं और प्रताड़ित भी हम ही होते हैं, और जो प्रताड़ना करने वाला है वो निरंतर घूम रहा है। किस कारण से कैसे हो रहा है समझ में नहीं आ रहा है, है ना? और उस पर अभी तक के क्यों ऐसे प्रतिबंधात्मक कार्रवाई क्यों नहीं? अब कल यदि प्रतिबंधात्मक कार्रवाई हुई भी तो पीड़ित के ऊपर भी किया गया, जबकि वो तो पीड़ित है, उसको न्याय मिलना चाहिए। मतलब एक व्यंग्यात्मक बात है कि जेकर दुकान में ताला लग गया हवे, ओकर ऊपर कार्रवाई करे जात है। हाँ, तो ये स्थिति कमोबेश हम सबके साथ हो रही है, सारे दुकानदार के साथ। और हम लोग बार बार गुहार लगा लगा के थक गए हैं। और कहाँ जाएं, हमारे पास और क्या रास्ता है भाई? यदि किसी का संपत्ति है, कोई उसमें अपना क्लेम करना चाहता है तो न्याय है, न्यायालय है। ऐसे गुंडागर्दी और अपने विधान को अपने हाथ में लेने की क्या जरूरत है? तो हम ये चाहते हैं कि लॉ एंड ऑर्डर बनी रहे, कानून हम सबका साथ दे, जो दोषी है उसको दोषी करार हो ना, ऐसा नहीं कि जो निर्दोष है उसी को दोषी करार दिया जाए। टीआई साहब से भी हम मिले यहाँ पे सरस्वती नगर में, उन्होंने हमको आश्वासन दिया, वाइंड अप कराने की बात भी कही। पिछले एक महीने से आवेदन गया हुआ, अभी तक उस पर कोई कार्रवाई नहीं हुई। वहाँ से एसडीएम से कोई रिटर्न नहीं आया अभी तक के। हम बीच में जाके भी मिले, उसके बाद ये घटना ये घट रही है। और वो व्यक्ति जो है ऐसे प्रताड़ना कर रहे हैं, बताइए, किसी की रोजी रोटी और पूरे सामान को चोरी करके, है ना, किसी के यहाँ ताला लगा देना, किसी को धमकी चमकी देना, ये बार बार हम लोग रिमाइंड करते आ रहे हैं अभी तक के, लेकिन उसके विरुद्ध कोई भी ऐसे ठोस कार्रवाई अभी तक नहीं हुई है। हम शासन से, प्रशासन से, पुलिस वालों से, सबसे हम ये निवेदन करते हैं कि जो न्याय है वो हम सब पर लागू हो। जो कानून अपने हाथ में ले रहा है उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, चाहे हम हो या कोई दूसरा हो। ये हमारा निवेदन है शासन प्रशासन से कि लॉ एंड ऑर्डर बना कर रखा जाए। संगी हो, आप ला बता दंव कि ये हवे छत्तीसगढ़ राजधानी रायपुर के बहुत ही फेमस पॉश एनआईटी कथे, आमानाका चौक कथे, इहाँ ला टाटीबंध जाए जाथे, सामने म थाना हवे, अउ ए मेर इसना घटना ला अंजाम दे जाथे। सवाल, प्रश्न बिंदु ए बनथे कि कोन करत हे, कइसे करत हे, ओमन ला काखर संशय मिलत हे, ओमन काखर अधीन होके इसना काम ला करत हवे। अउ जब इतना सारा लोगन मन इतना सारा बात करत हे, त एमन के मांग ला, एमन के पुकार ला शासन प्रशासन सुनत काबर नहीं है? ये सब खबर, ये सब प्रश्नवाचक चिन्ह के साथ मैं आप मन ला कमेंट बॉक्स के रास्ता दिखात हवं। आप मन बताओ कि एमन संग का होना चाहिए। वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो, ताकि ये वीडियो ह ना ओमन तक पहुंच जाए, जेमन ये सब चीज में कुछ कर सकत हे, ये सब चीज में कुछ कार्य कर सकत हे, कुछ एक्शन ले सकत हे। बाकी ये पूरा खबर में आप मन के का राय, आप मन कमेंट बॉक्स में बता सकत हो। मैं कान्हा राजपूत, आप मन देखत हो सीजी भास्कर, रायपुर।